साईं सदाई करी मथे सिंध सुकार, साईं सदाई करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। वेड़े सब विचार भिटू तकिया जिन लई, वेड़े सब विचार भिटू तकिया जिन लई, कोठिया ईंदम सिपरी कदम रूह रेहान, हू त अचन पिया हाण उथी त आजिया कयूं। मुझा प्यारा प्री दोस्त जो असांजो दिल वारो दोस्त कुमरी खां घोट नरेश कुमार जेको इनकी शादी में दावत ते जेके परे परे खां थर खां असांजा मारूड़ा जबल डोरे पंध करे जेको इन दावत में हाज़िर थिया उन्हनि खे हिकु दफ़ो ॿीहर नरेश जे तरफ़ां भलीका अखियन खे अखियन जी थी ताबिश मारे, अखियन खे अखियन जी थी ताबिश मारे, लिखी तो त गोला जी ख्वाहिश थी मारे, अखियन जो बिन में केड़ो रो साईं, अखियन खे दिल जी सिफारिश थी मारे। असांजो प्यारो प्री भाऊ सदैं चेहरे ते मुस्कुराहट, महबूब मोर माण्हू ठेकेदार मिठी का रमेश कुमार पए थो उन जे लाइ ताड़ी थी वञे। उन सां गॾु दोस्त असांजा मिठी का असांजो प्यारो प्री भा कीमत सागर असांजा हरबू सरकार तोताराम भगत आडूमल बि हिते हाज़िर थियो, उन जूं महिरबानियूं। असांजा परे परे बि दोस्त जेके हाज़िर थिया आहिनि बिगड़ी खां असांजो प्यारो प्री दोस्त छा उन जी ॻाल्हि कजे, गर्दन भरियो दास्तान उन जा खुटी न सघंदा। महेश कुमार हिते पए थो, उन जूं महिरबानियूं। ईंदे चवना वींदे चवन वे, ईंदे चवना वींदे चवन वे, छॾे सारो ॾे अञा नचजे उनजे। मुंहिंजा प्यारा प्री दोस्त जेके बि असांजा दोस्त अचनि पिया, काफ़ी दोस्त असां उन्हनि खे सुञाणूं था, उन्हनि जा नाला असांखे अचनि पिया, जेको अनाउंसमेंट कयूं पिया। जेके के अहिड़ा दोस्त आहिनि जेके असां ॾिठो न आहे, सुञाणूं नथा, उन्हनि जा नाला असां नथा खणी सघूं, अनाउंसमेंट करे सघूं था, उन्हनि खां माज़रत कंदासीं। जेके बि दोस्त गेट खां अचनि पिया सिधा अॻिते हलिया अचो, गैलरी मां अॻिते कुर्सियूं खाली पयूं आहिनि, सुठे नमूने सां वियो अची। महिरबानी दोस्तनि जूं जेको हेतिरो पंध करे भाऊ मिठड़े जी दावत में हाज़िर थिया। ऐं असांजो प्यारो दोस्त बिटड़ी खां निंदलाल मेघवाल हाज़िर थियो, उन जूं महिरबानियूं। ऐं असांजो प्यारो प्री दोस्त हिलारियो खां कृष्ण कुमार हिते मेघवाल पहुतो, उन जूं महिरबानियूं। असांजा दोस्त डीपले खां असांजो दोस्त दायम कुमार हिते पए थो, उन जूं महिरबानियूं। मुझा प्यारा दोस्तों, हे प्रोग्राम ही दावतूं ही दोस्तन जा थोरा मोहब्बती ऐं वध का एकड़ी भी खुशी थी आ। असांजो प्यारो प्री भाउ हींअर अची गेट मां असांखे चेहरो ॾेखारियो आहे। वाह वाह, जेको प्यारो दोस्त आहे घोट साहब जो उहो अचे पियो, असांजो प्यारो दोस्त कुंडरी खां कमलेश कुमार पिंडाल में पए थो ताड़ी। महिरबानी दोस्तन जी महिरबानी दोस्तों। असां बि परदेसी माण्हू सभु दोस्त परे परे खां आयासीं, मिलियासीं दोस्ती दावत में न बहाने सां। सभिनी दोस्तनि जा लख थोरा महिरबानियूं। थोरा मूं ते थोरा मारूड़नि जा, थोरा मूं ते थोरा मारूड़नि जा, थर जी वारी थोरड़ी तेरी घणेरा, भलायूं ऐं भेरा घणे घणी दस केतिरा। ऐं हिन प्रोग्राम जो जेको बि सारो सिस्टम संभालींदड़ असांजो रोशनाबाद खां मावजी मल मेघवाड़ जेको प्रोग्राम जो सॼो इन जो मन ज़िमेदार थियो बीठो आहे, उन जो महिरबानियूं। जेको पंहिंजे साले जे काज में हेॾो कुझु कयो आहे, प्रोग्राम सेटअप ठाहियो आहे, इहो महिरबानी दोस्तनि जो। इन खां पोइ आऊं आबास अली कुंभर तव्हांखां इजाज़त वठंदुसि। अल्लाह भाई सदाईं भेड़ा, हयाती जा मेड़ा सभई भेड़ा। महिरबानी।